अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तव्हां सभिनी खे हमसरी यूट्यूब चैनल ते ऐं असांजे हमसरी मैगज़ीन जे पढ़ंदड़नि खे सभिनी खे भलीकार। अॼु असां सां गॾु शौकत उॼण साहब ॼणा आहिनि। उहे पंहिंजो तारुफ़ त पाण कराईंदा, पर आऊं थोरो तव्हांखे ब्रीफ ॿुधाईंदी हलां त अॼु शौकत साहब खे असां हिते घुरायो आहे, तकलीफ़ ॾिनी आहे पंहिंजे स्टूडियो में, ऐं हुननि असांखे पंहिंजो टाइम ॾिनो। वॾी महिरबानी शौकत साहब जी। एक्चुअली मूं गुज़िरियल इंटरव्यू सुरहान एजाज़ अबड़ो खां वरितो। सुरहान एजाज़ अबड़ो खे मूं पंहिंजे स्टूडियो में घुरायो ऐं असां उनखां पुछो त CSS इम्तिहान जी तयारी कीअं कजे, छो जो काफ़ी स्टूडेंट्स, काफ़ी एस्पायरेंट्स जेके आहिनि से मूंखां पुछंदा रहंदा आहिनि। त उन खां पोइ वरी कुझु माण्हुनि मूंखां इहो सुवालु कयो त तव्हां भला PCS जे बारे में असांखे का मालूमात ॾेई सघो था? त मूं चयो हा बिल्कुलु। उन्हनि चयो त असांखे ज़रूरु कंहिं PCS ऑफिसर खां बि जेको आहे सो असांखे पब्लिक सर्विस कमीशन जूं जेके सीट्स अचनि थियूं या उन्हनि जे इम्तिहान जी तयारी कीअं कजे, त इन जे बारे में असांखे कंहिं माण्हू सां या कंहिं ऑफिसर सां ॻाल्हायो त असां वधीक जेको आहे सो ॼाण हासिलु करे सघूं, छो जो इहा तव्हांजी सर्विस थींदी। त अॼु असांजे स्टूडियो में शौकत उॼण साहब जिन मौजूदु आहिनि ऐं उन्हनि खे आउं चवंदसि त पंहिंजो मुख़्तसिर तारुफ़ तव्हां सां कराइनि। घणी महिरबानी हमसरी यूट्यूब चैनल जी ऐं हमसरी सथ जी सभिनी जी महिरबानी जिन मूंखे मौक़ो ॾिनो त आउं पंहिंजे सिंध सूबे जे उमेदवारनि, जेके बि उमेदवार सिंध प्रोसेस कमीशन जे हवाले सां कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ामिनेशन्स या ॿियनि एग्ज़ामिनेशन जे हवाले सां उमेदवार आहिनि, ऐं उन्हनि खे को हिकिड़ो अवेयरनेस सेशन ॾेई सघां जेको मुंहिंजी ड्यूटीज़ में बि शामिलु आहे। त मुंहिंजो मुख़्तसिर तारीफ़ इहो आहे त मुंहिंजो नालो शौकत अली उॼण, मुंहिंजो वास्तो त डिस्ट्रिक्ट मटियारी सां ऐं मुंहिंजी प्राइमरी एजुकेशन पंहिंजे ॻोठ खां। ऐं मुंहिंजे मुख़्तसिर अचीवमेंट्स में मां जॾहिं इंटरमीडिएट क्वालिफाई कई त मां आर्मी में सभ खां पहिरीं ऑफिसर थियो हुउसि ऐं PM काबुल में मूं 6 महीननि खां वधीक ट्रेनिंग बि कई। उनखां पोइ कुझु मेडिकल ग्राउंड्स ते मूं हुनखे क्विट कयो आर्मी सर्विसिस खे। उनखां पोइ मुंहिंजी MA अंग्रेज़ी अदब में थी। MA अंग्रेज़ी अदब खां पोइ आउं लेक्चरर थियुसि कॉलेज साइड ते ऐं विज़िटिंग फैकल्टी मेंबर थियुसि इंग्लिश डिपार्टमेंट यूनिवर्सिटी ऑफ सिंध जो। ऐं उनखां पोइ मूं CSS बि अटैम्प कयो ऐं PCS 2008 अलहमदिल्ला मूं क्वालिफाई कयो ऐं 2011 में एज़ एग्ज़ेक्टिव प्रोविंशियल सिविल सर्विसिस ग्रुप में असिस्टेंट कमिश्नर मूं जॉइन कयो। ऐं असिस्टेंट कमिश्नर जी जर्नी मुंहिंजी नगर पार्कर खां शुरू थी ऐं उहा एडिशनल डिप्टी कमिश्नर 1 ताईं, ऐं उनखां पोइ आउं सिंध प्रोसेस कमीशन में डिप्टी कंट्रोलर अपॉइंट थियुसि। हिन वक़्तु मूं वटि डिप्टी कंट्रोलर सां गॾोगॾु सिंध प्रोसेस कमीशन जो कंट्रोलर ऑफ एग्ज़ामिनेशन जी चार्ज बि आहे ऐं आउं कुझु वक़्तु सेक्रेटरी सिंध प्रोसेस कमीशन में रहियो आहियां। वॾी महिरबानी शौकत साहब। तव्हां असांखे इहो ॿुधाईंदा त कमीशन जी तारीख़ छा आहे, छो जो कमीशन कॾहिं ठही, कीअं उनजो वर्किंग आहे, उन में केतिरियूं जेके आहिनि सीट्स अचनि थियूं, असांजे जेको एस्पायरेंट्स आहिनि उन्हनि सभिनी खे यकीनन इन जी तारीख़ ॼाणण जी जेको आहे सो ज़रूरत हूंदी, उन जे बारे में थोरो असांखे ॿुधाईंदा। सब कॉन्टिनेंट में सभ खां पहिरीं जेको कमीशन जे लाइ पहिरीं कमेटी ठही हुई उहा 1926 में ठही हुई। 1926 में जेके फेडरल यानी उन वक़्तु ICS हुई, त जेको फेडरल लेवल ते कमीशन ऐं प्रोविंशियल लेवल ते कमीशन अञा न ठही सघी, उहा कमेटी हुई त भई रिक्रूटमेंट गवर्नमेंट जो उहो फंक्शन जेको आहे उहे ऑफिसर्स कीअं कनि, उन कमेटी जेके रिकमेंडेशन ॾिनियूं उहे 1926 में ॾिनियूं। उनखां पोइ 1935 जो एक्ट आयो ऐं उहो 1935 जे एक्ट तहत मरकज़ी जेका कमीशन हुई ICS उहा बि ठही ऐं उन सां गॾोगॾु प्रोविंशियल कमीशन्स बि ठहियूं। त जेतिरे क़दुरु तालुक़ु आहे सिंध प्रोसेस कमीशन जो, त उहा 1937 में फर्स्ट टाइम अंडर 1935 एक्ट, उन तहत 1937 में सिंध बॉम्बे पब्लिक सर्विस कमीशन ठही। 47 ताईं ईअं सिंध बॉम्बे पब्लिक सर्विस कमीशन ठही। हालांकि 1936 में सिंध जी बम्बई खां अलहदगी बि थी वई हुई, पर इहा कमीशन कंटिन्यू थी सिंध बॉम्बे पब्लिक सर्विस कमीशन। उनखां पोइ उहा 47 में सिंध पब्लिक सर्विस कमीशन थी, पर जीअं त बलूचिस्तान में ओतिरो इंफ्रास्ट्रक्चर डेवलप कोन हो, त इहा वरी सिंध बलूचिस्तान पब्लिक सर्विस कमीशन रही। उनखां पोइ 1 यूनिट जॾहिं आयो त 1 यूनिट में इहा ईस्ट पाकिस्तान पब्लिक सर्विस कमीशन हुई ऐं 1 यूनिट जे ख़तमु थियण खां पोइ इहा असांजी वरी वापसि यानी बलूचिस्तान खे बि अलॻि पब्लिक सर्विस कमीशन मिली ऐं असांजी यानी 71 खां सिंध प्रोसेस कमीशन जे नाले सां हलंदी अचे थी, जंहिंजो जेको कमु आहे उहो हिकु त जेका कमु वॾो एग्ज़ाम जीअं चइबो आहे मेन एडमिनिस्ट्रेशन या गवर्नेंस लाइ, त उनजो मेन एग्ज़ाम जेको आहे कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ामिनेशन आहे। जीअं फेडरल लेवल ते सेंट्रल सुपीरियर सर्विसिस CSS जो एग्ज़ाम हूंदो आहे, ईअं असां वटि पब्लिक सर्विस कमीशन में कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ामिनेशन हूंदो आहे। फेडरल पब्लिक सर्विस कमीशन बि ॿिया एग्ज़ाम वठंदी आहे, 1 पेपर एग्ज़ाम वठंदी आहे, ॿियनि सर्विसिस जा वठंदी आहे, पर उनजो मेन जेको मेजर एग्ज़ाम आहे उहो CSS आहे। असांजो मेजर एग्ज़ाम CC आहे।
ऐं उन सां गॾोगॾु असांजा ॿिया एग्ज़ाम जेतिरी बि रिक्रूटमेंट गवर्नमेंट में थींदी आहे 16 ग्रेड ऐं 16 ग्रेड खां मथे उन रिक्रूटमेंट जी जेका रिकमेंडेशन थींदी आहे थ्रू कमीशन एग्ज़ामिनेशन उहा सिंध प्रोसेस कमीशन कंदी आहे। इहा आहे कमीशन जी मुख़्तसिर तारीख़। ऐं उन सां गॾोगॾु आउं इहो ॿुधाईंदो वञा त 1973 जे आइन मुताबिक़ हिन वक़्तु जेका फेडरल प्रोसेस कमीशन आहे या जेके बि प्रोविंशियल पब्लिक सर्विस कमीशन्स आहिनि उहे सभु प्रोविंशियल प्रोसेस कमीशन या फेडरल प्रोसेस कमीशन आर्टिकल 242 कॉन्स्टिट्यूशन ऑफ पाकिस्तान जे तहत हलनि थियूं। शौकत साहब असांखे ॿुधाईंदा त सिंध पब्लिक सर्विस कमीशन जा जेके इम्तिहान थींदा आहिनि छा उहे हर साल थींदा आहिनि या उन्हनि में 2-3 सालनि जो गैप अची थो वञे ऐं जीअं CSS जो इम्तिहान हर साल बाक़ाइदगी सां थिए थो छा PCS जा इम्तिहान ईअं ई रेगुलरली थींदा आहिनि हिकिड़े मुक़ररु टाइम ते थींदा आहिनि? एग्ज़ाम जेके कमीशन जा हूंदा आहिनि उहे 2 क़िस्मनि जा आहिनि। हिकिड़ो जंहिंखे असीं जनरल या मेन एग्ज़ाम चऊं था मेजर एग्ज़ाम चऊं था सिंध प्रोसेस कमीशन जो उहा आहे कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ाम CCE जंहिं तहत मुख़्तलिफ़ जेके एडमिनिस्ट्रेशन जा ग्रुप्स आहिनि जंहिंमें जीअं असिस्टेंट कमिश्नर जंहिंखे असीं एग्ज़ेक्टिव प्रोविंशियल सर्विस चऊं था XPCS ऑफिसर या उन सां गॾु पुलिस सर्विसिस हाणे हुन में इंक्लूड थी आहे एक्साइज़ एंड टैक्सेशन आहे सेक्शन ऑफिसर्स आहिनि त यानी सेक्रेटरीट ग्रुप आहे त इहे जेतिरा बि ग्रुप आहिनि त इनखे असीं CCE एग्ज़ाम चवंदा आहियूं। ऐं उहो CCE एग्ज़ाम 2017 खां अॻु में ॾाढो इरेग्युलर हूंदो हुयो यानी उहो अनप्रिडिक्टेबल हूंदो हुयो उनजो टाइमिंग का मुख़्तस कोन हूंदी। 5 सालनि खां पोइ जेकॾहिं हिकु गवर्नमेंट ऑफ सिंध कमीशन खे सीट्स ॾिनियूं त पोइ उन्हनि सीट्स जे बुनियादनि ते उहो एग्ज़ाम थींदो हो कॾहिं 5 साल कॾहिं 6 साल कॾहिं 7 साल कॾहिं 3 साल पर इरेग्युलर हूंदो हो उनजी रेगुलरिटी कान हूंदी त भई एनुअली थिए। पर 2017 में जॾहिं सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान सो मोटो वरितो त सो मोटो में हिकिड़ी डायरेक्शन इहा बि हुई त तव्हांखे यानी सिंध प्रोसेस कमीशन हाणे रेगुलर बुनियादनि ते एनुअल बुनियादनि ते एग्ज़ामिनेशन्स वठंदी जेको आउं सम्झां थो सिंध प्रोसेस कमीशन जे हक़ में ऐं सूबे सिंध जे हक़ में ऐं उन्हनि उमेदवारनि जे हक़ में तमामु हिकिड़ो बहितरीनु फ़ैसिलो सुप्रीम कोर्ट जे तरफ़ां। ऐं 2017 खां पोइ जेका आहे सिंध प्रोसेस कमीशन जो जेको कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ाम आहे उहो रेगुलर एनुअली बुनियादनि ते थिए थो पियो। थोरो हींअर उन में हिकिड़ो मुतासिर थियो जेको सिंध हाई कोर्ट हिकिड़ो फ़ैसिलो ॾिनो उन तहत 4-5 महीना जेका 6 महीना कमीशन जेका बंदि रही उनजो फंक्शन उनजे करे थोरो मुतासिर थियो आहे। न त हाणे अलहमदिल्ला इहा काफ़ी असांजे लाइ बहितर ॻाल्हि आहे त सिंध प्रोसेस कमीशन जो कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ामिनेशन रेगुलर बुनियादनि ते थी वियो आहे एनुअली। ऐं उन सां गॾु जेके ॿिया एग्ज़ाम आहिनि उहे जीअं ई गवर्नमेंट असांखे रिक्विज़िशन मोकिलींदी आहे त उहे ॿिया एग्ज़ाम्स असां 1 पेपर जे बुनियाद ते स्क्रीनिंग कंदा आहियूं। स्क्रीनिंग खां पोइ उनखे इंटरव्यू वाइवोस लाइ घुराईंदा आहियूं। उन्हनि मां जेके शॉर्ट लिस्ट या क्वालिफाइड कैंडिडेट थींदा आहिनि रिकमेंड कैंडिडेट थींदा आहिनि उहे कंदा आहियूं जिन में डॉक्टर्स हूंदा आहिनि इंजीनियर्स हूंदा आहिनि या ॿियूं 16 ग्रेड जूं के असिस्टेंट जूं हूंदियूं आहिनि असिस्टेंट डायरेक्टर्स जूं पोस्टूं हूंदियूं आहिनि त मुख़्तलिफ़ जेके गवर्नमेंट असांखे रिक्विज़िशन उहे त असांजा हर साल हलंदा रहंदा आहिनि एज़ पर रिक्विज़िशन ऑफ द गवर्नमेंट। बाक़ी हीअ जेको CCE मेजर एग्ज़ाम आहे उहो हाणे असांजो रेगुलर थी चुको आहे। तव्हां महिरबानी करे ॿुधाईंदा त हीउ जेको इम्तिहान थींदो आहे इन में छा मख़सूस सीटूं हूंदियूं आहिनि या हर साल सीटुनि जो तादादु जेको आहे उहो तब्दील थींदो रहंदो आहे ऐं जेतिरियूं वैकेंसीज़ निकिरंदियूं आहिनि उनजे हिसाब सां तव्हां एग्ज़ाम्स वठंदा आहियो या हिकिड़ो मख़सूस कोटा हूंदो आहे सिंध जे शहरी ऐं ॿहिराड़ी जेको आहे शागिर्दनि जे लाइ उन्हनि जे तहत जेको आहे सो इहो इम्तिहान वरितो वेंदो आहे? जेका सर्विस ग्रुप्स हूंदा आहिनि उहे मख़सूस हूंदा आहिनि। बाक़ी जेको नंबर ऑफ सीट्स हूंदो आहे उहो असांजो वैरी कंदो आहे। यानी गवर्नमेंट खे जेतिरी नंबर ऑफ सीट्स यानी सर्विसिस जी ज़रूरत हूंदी आहे उहे नंबर ऑफ सीट्स असांखे मोकिलींदी आहे गवर्नमेंट ऑफ सिंध ऐं उन जा जेके बि डिपार्टमेंट्स आहिनि। बाक़ी जेके असांजा ग्रुप्स आहिनि जीअं असांजो पहिरियों ग्रुप आहे XPCS जंहिंखे असीं चवंदा आहियूं एग्ज़ेक्टिव प्रोविंशियल सिविल सर्विसिस। ॿियूं ग्रुप जीअं आहे सेक्रेटरीट सर्विसिस PSS प्रोविंशियल सेक्रेटरीट सर्विसिस या टियों एक्साइज़ एंड टैक्सेशन आहे। चोथों फूड एंड राशनिंग आहे। त ईअं असांजा तक़रीबन 10 खां 12 ग्रुप्स थियनि था उहे असांजा मख़सूस आहिनि। उनमें असीं कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ामिनेशन वठंदा आहियूं जंहिंमें हींअर इवन असां लोकल गवर्नमेंट जा असिस्टेंट डायरेक्टर बि उन में इंक्लूड थियो आहे गवर्नमेंट ऑफ सिंध जे इनिशिएशन सां। ऐं उहे 12 तक़रीबन 10 खां 12 ग्रुप्स आहिनि उहे मख़सूस आहिनि। नंबर ऑफ सीट्स असांजो वैरी कंदो आहे एज़ पर रिक्विज़िशन ऑफ द गवर्नमेंट। अच्छा हिन इम्तिहान में कंहिं बि जेको आहे सो एस्पायरेंट खे या कंहिं बि कैंडिडेट खे शामिलु थियण जे लाइ कहिड़ियूं शर्तूं आहिनि? कहिड़ा कहिड़ा इम्तिहान आहिनि जिन में तव्हां ग्रेजुएट लेवल ते बि जेको आहे सो उम्मीदवार वेही सघनि था या उन खां अलावा ॿियूं के शर्तूं हुजनि त उन जे बारे में तव्हां असांखे ज़रूरु ॿुधाईंदा? हिन में जेको कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ामिनेशन सिंध प्रोसेस कमीशन कंडक्ट कराए थी उन में जिन बि कैंडिडेट्स जी एस्पिरेंट्स जी
जनरल ग्रेजुएशन आहे, पोइ उहो MBBS डॉक्टर हुजे, इंजीनियरिंग में हुजे, कंहिं बि इंजीनियरिंग जे सब्जेक्ट में, या असांजो यूनिवर्सिटी खां जेका जनरल BA थींदी आहे, बैचलर ऑफ आर्ट्स हुजे या मास्टर्स हुजे, BS प्रोग्राम हुजे, बैचलर ऑफ साइंस, यानी बैचलर जा जेके बि ग्रुप आहिनि, बैचलर्स क्वालिफाइड आहे त उहे हिन एग्ज़ामिनेशन में अप्लाई करे सघनि था ऐं वेही सघनि था। महिनत सां जेकॾहिं वेहंदा त यकीन हू पंहिंजी कामयाबी माणे सघनि था। अच्छा, बैचलर्स जेकॾहिं थियल आहे त उन जे लाइ को मख़सूस ग्रेड में पास थियल हुजणु खपे या उन जे लाइ का शर्त कोन्हे त उहो बसि जस्ट ग्रेजुएट हुजे, चाहे उन जेको आहे 3rd क्लास में ई पास कई हुजे? इन जे बारे में बि असांखे ॿुधाईंदा त जीअं जेके शागिर्द आहिनि उन्हनि खे या कैंडिडेट्स खे इन ॻाल्हि जी बि ख़बर हुजणु खपे जेकॾहिं उहे इम्तिहान ॾियण में दिलचस्पी रखनि था त हू पंहिंजी ग्रेजुएशन खे बि जेको आहे उहो उन तरीक़े सां क्लियर करण जी कोशिशि कनि। इहो आहे त ग्रेजुएशन में मिनिमम हुननि जो 2nd क्लास हुजे, ऐं 2nd क्लास मतिलबु इहो आहे त हू 50% खां अबव हुजनि, त मिनिमम ग्रेजुएशन हुनजी 2nd क्लास में हुजे। बाक़ी जेतिरी बहितर एजुकेशन हूंदी उहा हुननि खे वधीक सपोर्ट कंदी, पर मिनिमम 2nd क्लास वारो ग्रेजुएशन क्वालिफाइड कैंडिडेट एस्पिरेंट हिन में अप्लाई करे सघे। तव्हां काफ़ी मालूमात ॾिनी आहे, पर हाणे मूंखे इहो ॿुधाईंदा त जीअं CSS जो इम्तिहान चवनि था त अटैम्प्ट करण जे लाइ जेकॾहिं तव्हां वियो था त पेपर खे ॾाढो उनजी टाइमिंग्स खे ॾाढो कैलकुलेटेड जेको आहे सो तरीक़े सां माण्हू विरहाए ऐं उनजो पेपर अटैम्प्ट कजे। छा PCS जो इम्तिहान अटैम्प्ट करण जे लाइ बि कंहिं ख़ासि तरीक़े या कंहिं ख़ासि फार्मूले जी ज़रूरत आहे? मां इहो चवंदुसि त प्लानिंग ऐं कैलकुलेशन इज़ द फर्स्ट स्टेप टूवर्ड्स सक्सेस। त जंहिं बि प्रोजेक्ट में ही त असांजो एग्ज़ामिनेशन आहे, पर को बि कमु शुरू करण खां अॻु में प्लानिंग ऐं कैलकुलेशन त ज़रूरी आहे। त जॾहिं हिकिड़ो पेपर अटैम्प्ट कजे थो, उन ते जेकॾहिं तयारी अॻुवाट थियल आहे ऐं तयारी सां गॾु उहो घर में बि अटैम्प्ट थियल आहे ऐं घर में उहे 5 सवाल या 6 सवाल जंहिं बि पेपर जा अचनि था प्रीवियस पेपर्स खे ॾिसी करे जेकॾहिं घर में कैलकुलेट टाइम करे सघनि था त 3 कलाकनि में हू 5 सवाल कीअं अटैम्प्ट कनि था ऐं फी क्वेश्चन खे केतिरो स्पेस ॾियनि था इन टर्म्स ऑफ द पेजिस, त फी पेपर खे फी क्वेश्चन खे हू केतिरो टाइम ॾियनि था ऐं केतिरो स्पेस ॾियनि था ऐं उनजी राइटिंग जी स्पीड केतिरी आहे, उन सां हू आइडिया कलेक्शन केतिरो करे सघे थो, यानी हैंड ऐं माइंड, ज़हन ऐं हथ जी जेका सिंक्रोनाइज़ेशन आहे उहा हुनजी केतिरी ठीकु आहे। इहे जॾहिं सभु शयूं प्लान कंदो ऐं कैलकुलेट कंदो त यकीनन हिकिड़ो बहितरीन तरह सां एग्ज़ामिनेशन जा जेतिरा पेपर्स हूंदा, सब्जेक्ट्स हूंदा, अटैम्प्ट करे सघंदो। अच्छा, PCS ऐं CSS जे इम्तिहान जी तयारी में कहिड़ो फ़र्क़ु आहे? उन्हनि में कहिड़ा सब्जेक्ट्स जेके आहिनि उहे लाज़मी आहिनि, कहिड़ा ऑप्शनल आहिनि ऐं कहिड़ा सब्जेक्ट्स जेके आहिनि उहे उन्हनि खे शागिर्दनि खे चूज़ करणु खपनि या सिलेक्ट करणु खपनि जिन सां हुननि खे वधीक तयारी करण में फ़ाइदो थिए ऐं पास थियण जो रेशो हुननि जो जेको आहे सो वधीक हुजे? अॻु में यानी हींअर असांजो सिलेबस सिंध प्रोसेस कमीशन जो कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ामिनेशन जो सिलेबस रिवाइज़ थियो आहे। अॻु में काफ़ी फ़र्क़ु हूंदो पर हाणे तमामु घटि फ़र्क़ु आहे। त जीअं जेको माण्हू CSS जी तयारी करे उनजी PCS जी तयारी बि गॾोगॾु हलंदी रहे। इहा ई शइ नज़र में रखी करे सिंध प्रोसेस कमीशन कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ामिनेशन जो सिलेबस रिवाइज़ कयो आहे। त 6 सब्जेक्ट कंपलसरी 600 मार्क्स जा फेडरल प्रोसेस कमीशन यानी CSS में बि आहिनि ऐं 6 सब्जेक्ट कंपलसरी 100 मार्कुनि जा, टोटल 600 मार्कुनि जा उहे सिंध प्रोसेस कमीशन में बि ऐं कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ामिनेशन में उहे बि कंपलसरी आहिनि। फ़र्क़ु इहो आहे त तक़रीबन 5 सब्जेक्ट्स सिमिलर आहिनि। हिकिड़ो सब्जेक्ट सिंध प्रोसेस कमीशन में चेंज थिए थो जंहिंखे असीं सिंधी जनरल चवंदा आहियूं। अॻु में इहो सिंधी जनरल जो पेपर सां गॾोगॾु सिंधी एसे बि हूंदो, 150 मार्कुनि जो पेपर हूंदो। हाणे उहो सिंधी एसे एक्सक्लूड कयो वियो आहे, जस्ट सिंधी जनरल रखियो वियो आहे, उन में ई एसे ॾिनो वेंदो आहे ऐं सिंधी जूं ॿियूं जेके सिंफ़ूं ऐं ॿिया जेके मज़मून हूंदा आहिनि उहे बि जनरल पेपर में ॾिना वेंदा आहिनि। त कंपलसरी सब्जेक्ट्स 5 तक़रीबन सिमिलर आहिनि CSS जे हवाले सां ऐं CC जे हवाले सां। हिकिड़ो कंपलसरी सब्जेक्ट जेको सिंध में आहे, जीअं त सूबो सिंध आहे, उन में ॿोली ऐं ज़बान खे इनहांस करिणो आहे, सपोर्ट करिणो आहे त जीअं माण्हुनि खे पंहिंजे ॿोली जे बारे में ॼाण हुजे। त उनजे करे असां वटि सिंध प्रोसेस कमीशन में हिकिड़ो पेपर सिंधी जनरल जो उहो कंपलसरी आहे। ऑप्शनल जो जेतिरे क़दुरु तालुक़ु आहे त फेडरल प्रोसेस कमीशन जेको CSS जो एग्ज़ाम करे थी उन्हनि जा 7 ग्रुप्स आहिनि। 7 ग्रुप मां हिकु सब्जेक्ट खणणो आहे ऐं उन्हनि जा 600 मार्क्स जा थियनि था फेडरल प्रोसेस कमीशन में सब्जेक्ट्स आहिनि। असां वटि वरी इहो आहे त 7 सेम ग्रुप्स आहिनि पर उते असांजूं 400 मार्क्स आहिनि। 400 मार्क्स जा 2 खां 3 सब्जेक्ट यानी हर हिकु ग्रुप मां हिकिड़ो सब्जेक्ट अटैम्प्ट करिणो आहे ऐं उहे 3 सब्जेक्ट थी वेंदा आहिनि। मोस्टली 3 सब्जेक्ट ई थींदा आहिनि।
400 मार्क्स ॾिया त 600 कंपलसरी 400 ऑप्शनल जूं त टोटल 1000 मार्क्स जो हिते असां वटि पेपर थींदा आहिनि ऐं फेडरल प्रोसेस कमीशन में उहो 1200 मार्क्स थींदा आहिनि। बाक़ी सब्जेक्ट जेको आहे सो हिकु जो फ़र्क़ु आहे, ऑप्शनल में उहे साॻा ई सब्जेक्ट आहिनि जेके CSS में आहिनि, PCS में बि उहे साॻा ई ऑप्शनल सब्जेक्ट्स आहिनि, उन ई अंदाज़ सां सिलेक्ट करणा आहिनि। उहो नंबर ऑफ मार्क्स जेको आहे हुते यानी फेडरल प्रोसेस कमीशन में 1200 मार्क्स आहिनि ऐं असां वटि 1000 मार्क्स आहिनि। अच्छा, सिंधी तव्हां ॿुधायो त हिते कंपलसरी आहे, ऑब्वियसली सिंध सूबे जे हिसाब सां सिंधी खे कंपलसरी हुजणु खपे, पर जेके नॉन सिंधी स्टूडेंट्स आहिनि छा उन्हनि जे लाइ सिंधी कंपलसरी आहे? न, बिल्कुलु न, उहो सिंधी या उर्दू ॿई कंपलसरी आहिनि ॿिन्ही मां। जेकॾहिं को सिंधी खणणु चाहे या उर्दू खणणु चाहे उन्हनि ॿिन्ही जे लाइ बिल्कुलु इहो स्पेस अवेलेबल आहे। हाणे इहो ॿुधाईंदा त हिकिड़ो शागिर्द जेको आहे उहो जॾहिं इम्तिहान जी तयारी थो करे त उनखे कीअं तयारी करणु खपे, केतिरो वक़्तु उनखे वठणु खपे ऐं केतिरो हू जेको आहे सीरियस थी तयारी करे? थैंक यू। इहो ॾाढो सेंसिटिव सुवालु आहे। इहो सुवालु असांजो रिलेटेड आहे असांजे एजुकेशन जे सिस्टम सां। असां वटि एजुकेशनल सिस्टम मुख़्तलिफ़ ईअं चवां त सेक्ट्स में हले थो न। हिकिड़ो उहो आहे जेको प्राइवेटाइज़ेशन जे थ्रू हले थो, जंहिंमें ॾाढा सुठा स्कूल आहिनि, उन्हनि में ॿारनि या नौजवाननि जी ज़बरदस्त क़िस्म जी स्कूलिंग थिए थी। ऐं ॿिया उहे आहिनि जिन में शहरी सरकारी स्कूल अचनि था, उन्हनि जी बहितरी आहे। टिया वरी उहे आहिनि जेके ॿहिराड़ीअ जा सरकारी स्कूल अचनि था, उहे आहिनि। इवन सिलेबस जो फ़र्क़ु आहे, जेके प्राइवेट स्कूल में पढ़नि था उन्हनि जो कैम्ब्रिज जो ऑक्सफोर्ड जो सिलेबस आहे, जेके सरकारी स्कूल में पढ़नि था उनजो सिंटेक्स बोर्ड बुक बोर्ड जो सिलेबस आहे। त यानी जिते हिते स्टूडेंट्स आहिनि उन्हनि जी जीअं उन्हनि जी क्लास आहे, उन क्लास जे हवाले सां स्टूडेंट बि मुख़्तलिफ़ थियनि था, कैंडिडेट्स बि मुख़्तलिफ़ थियनि था ऐं उहे एस्पिरेंट्स बि मुख़्तलिफ़ थियनि था। त मां सम्झां थो त इहो सुवालु ॾाढो सेंसिटिव आहे। असांखे उन्हनि सभिनी एस्पायरेंट्स खे ज़हन में रखी इन सुवाल जो जवाबु ॾियणु खपे। हाणे जेकॾहिं जेको प्राइवेट स्कूल्स में जीअं बीकन हाउस स्कूल आहे, सिटी स्कूल आहे, या जीअं की तमामु सुठा कैडेट कॉलेजिस आहिनि, उन्हनि मां जंहिंजी क्वालिफिकेशन आहे, या प्राइवेट यूनिवर्सिटी जीअं प्रेसन यूनिवर्सिटी आहे, या जेकी ॿियूं यूनिवर्सिटीज़ आहिनि प्राइवेट यूनिवर्सिटीज़ हलनि थियूं, कराची में हबीब यूनिवर्सिटी आहे, त अहिड़ियूं बहितरीनु यूनिवर्सिटीज़ जेके हलनि थियूं त उन में जेको हाईली क्वालिफाइड कैंडिडेट आहे, एस्पिरेंट आहे, त उनजी एजुकेशन ऐं बैकग्राउंड तमामु बहितरीनु आहे। ऐं उनजे लाइ जेको CSS या PCS जो सिलेबस तमामु उनखे सादो लॻंदो, त उनखे तयारी उन अंदाज़ जी करणी पवंदी। उहो जेको इंटरमीडिएट ताईं कोर्स पढ़ी आयो आहे या ग्रेजुएशन में जेके कोर्स पढ़ी आयो आहे, त उहो सिलेबस हिकु त सफिशिएंट आहे, हुनजो ख़ुदि ब ख़ुदि उहो साॻियो सिलेबस रिफ्लेक्ट थिए थो कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ामिनेशन में। ऐं उनजी स्टडी एतिरी सुठी आहे जो जस्ट उन्हनि शयुनि खे रिवाइज़ कंदो ऐं उन्हनि खे प्लान कंदो ऐं कैलकुलेट कंदो, त उहो 6 महीननि में पंहिंजो एग्ज़ाम CSS हुजे या PCS हुजे उहो क्वालिफाई करे वेंदो। पर जंहिंजो बैकग्राउंड गुरबत सां आहे, जंहिंजो बैकग्राउंड सरकारी स्कूल सां, उहो शहरी सरकारी स्कूल हुजे या ॿहिराड़ी जो सरकारी स्कूल हुजे, उन सां जंहिंजो बैकग्राउंड आहे उनखे हिकिड़ी तमामु वॾी महिनत करणी पवे थी। ऐं उनजे लाइ सादो इहो आहे त जेके बि माण्हू आहिनि, जेकॾहिं उन्हनि जो स्पेशली आउं चवंदुसि त पहिरियों ॿियूं क्लास त ठहियो, पर 3 क्लास खां पोइ जेतिरा बि उन्हनि जा सब्जेक्ट थियनि था, ख़ासि तरह सां इस्लामियात थियो, पाकिस्तान स्टडी थियो, या उनजो जेको जनरल साइंस जा सब्जेक्ट थियनि था, उन्हनि साॻियुनि सब्जेक्ट्स ते जेकॾहिं जंहिंजी जेतिरी सुठी ग्रिप हूंदी इंटरमीडिएट ताईं फिज़िक्स केमिस्ट्री ताईं, छो जो असां वटि जनरल साइंस जो सब्जेक्ट आहे, सेम जनरल साइंस जो सब्जेक्ट CSS में बि आहे, त उन यानी प्रीवियस कोर्सिस ते जेतिरो सुठे नमूने सां उस्तादनि हुनखे पढ़ायो हूंदो ऐं जेतिरो हुन पंहिंजो शौक़ु ऐं तवजह सां पढ़ियो हूंदो, त हुनजो बैकग्राउंड ओतिरो सुठो हूंदो। उनखे वरी ओतिरी महिनत जी ज़रूरत पवंदी। त इन हवाले सां वरी अञा ॿहिराड़ीअ जो हूंदो शागिर्द या एस्पिरेंट, त उनखे उनखां वधीक महिनत जी ज़रूरत पवंदी। त हाणे इन में शागिर्द यानी कैंडिडेट जेको आहे उहो पंहिंजे पाण खे असेस कंदो। सभ खां पहिरीं जेको कम्युनिकेशन जो मैथड आहे, जेको कम्युनिकेशन जो सोर्स आहे, उहो सोर्स ऑफ कम्युनिकेशन आहे इंग्लिश लैंग्वेज में कंहिं सुवाल खे अटेंड करणु। त सभ खां पहिरीं हर कैंडिडेट खे पाण खे असेस करणो पवंदो त हू केतिरो अंग्रेजी ॿोली लिखणु, ॻाल्हाइणु, पढ़ण में सुठो आहे। त पोइ पहिरियां जेकॾहिं प्लान करे त हू पहिरीं पंहिंजी अंग्रेजी ॿोलीअ खे बहितरीनु अंदाज़ सां सुधारे। जिनजो बैकग्राउंड बहितरीनु प्राइवेट स्कूल्स ऐं कॉलेज ऐं यूनिवर्सिटीज़ आहे, उनजी इंग्लिश लैंग्वेज तमामु बहितरीनु हूंदी, उनखे ओतिरो टाइम कोन ॾियणो पवंदो जेतिरो हिकु सरकारी स्कूल जे या ग़रीब बैकग्राउंड रखंदड़ कैंडिडेट खे वधीक अंग्रेजी ॿोलीअ ते तवजह ॾियणो पवंदो। हाणे हुन में अंग्रेजी ॿोली सिखण जे लाइ हिते सेंटर्स बि आहिनि, न त बुक्स बि आहिनि, साॻी जॻह ते जेकॾहिं कोर्स जा बुक्स बि आहिनि, उन कोर्स जे बुक्स खे जेकॾहिं स्टडी कंदो, उन मां वोकेबलरी अक्वायर कंदो, ऐं जेके ग्रामर जा बुक्स आहिनि, सेंटेंस कंस्ट्रक्शन आहे, पैराग्राफ कंस्ट्रक्शन आहे,
ऐं साॻी जेके एसे राइटिंग आहे उनखे अटेम्प्ट पंहिंजे तरीक़े सां कंदो अचे ऐं पंहिंजे सरकारी स्कूल या सरकारी यूनिवर्सिटी जे कंहिं प्रोफेसर लेक्चरर या उस्ताद खे उहे साॻियूं शयूं मुफ़्त में करेक्ट कराईंदो अचे त उन अंदाज़ सां बि अंग्रेजी ॿोली बहितर करे सघे थो ऐं जेकॾहिं को ख़ुशहाल आहे महसूसु करे सघे थो त हिते सेंटर्स बि आहिनि हैदराबाद में कराची में सुठा अंग्रेजी ॿोली बहितर करण सां गॾो गॾु ॾिसो ॿिया 2 सब्जेक्ट कंपलसरी थी था वञनि उन में हिकिड़ो आहे पाकिस्तान अफेयर्स ऐं ॿियो आहे इस्लामिक स्टडीज़ असां जेको यानी सिलेबस आहे जेको उहो पहिरें 2 क्लास खां वठी पाकिस्तान स्टडी ऐं इस्लामियात स्टार्ट थी थो वञे जेको ग्रेजुएशन लेवल ताईं हलंदो रहे थो यानी जेकॾहिं जेको असांजो प्रीवियस सिलेबस आहे उन साॻे सिलेबस खे असां रिपीट कयूं ऐं पढ़ी वठूं उन ते ॾिसूं त असांजी इस्लामियात ऐं पाकिस्तान स्टडी ते केतिरी ग्रिप आहे त यानी असांजो अंग्रेज़ी ॿोली इस्लामियात पाकिस्तान स्टडी 3 शयूं कवर थी वियूं उन सां गॾु हिकिड़ो करंट अफेयर्स जो सब्जेक्ट जेको आहे उहो CSS में बि आहे PCS में बि आहे करंट अफेयर्स अॼुकल्ह त तमामु सुठा ज़बरदस्त चैनल्स अची विया आहिनि अञा इवन CNN ऐं BBC ते बि नौजवाननि जी एक्सेस आहे मीडिया जे थ्रू बि उन मोबाइल जे थ्रू उन्हनि चैनल्स ताईं वञी सघनि था अख़बारूं स्पेशली जेके वेल रिकग्नाइज़ड अख़बारूं आहिनि जीअं सिंधी में सुठी अख़बार हिकिड़ी अंग्रेज़ी में हिकिड़ी उर्दू में स्पेशली जेकॾहिं हू अंग्रेज़ी अख़बार का स्टैंडर्ड लेवल जी जीअं डान आहे या न्यूज़ आहे उन ते वेंदा त उनजी न्यूज़ बि पढ़नि ऐं उन सां गॾोगॾु जेके एनालिटिकल रिसर्च पेपर या एनालिटिकल आर्टिकल्स अचनि था उन्हनि खे स्टडी कंदा ऐं उन्हनि खां पंहिंजे पाण जी अनाउंसमेंट कंदा त इहो करंट अफेयर्स बि अची वियो हाणे जॾहिं पाकिस्तान स्टडी इस्लामियात करंट अफेयर्स ऐं अंग्रेज़ी ॿोली अक्वायर करे वरितईं त इन मां हिननि जो 5 पेपर थींदो एसे जो यानी हिन वटि माण्हू खे एसे राइटिंग लाइ खपे मवाद हिकु त 14 सालनि जी तालीम जेका हुन हासिलु कई आहे जेकॾहिं उहा सुठी कई त उन मां मवाद हुनजे ऑलरेडी ज़हन में आहे ॿियो जेका हिन अंग्रेज़ी ॿोलीअ जी तयारी कई आहे रोज़ हुन आर्टिकल पढ़िया आहिनि कंहिं बि उम्मीदवार उन मां हुनजे ज़हन में मवाद ईंदो एडिशनली जेका पाकिस्तान स्टडी इस्लामियात हुन तयारी कई आहे उन मां हुनजे मवाद ईंदो करंट अफेयर्स मां हुनजे मवाद ईंदो या वरी पंहिंजी जीअं डिग्री हुनजी पंहिंजी आहे का बिज़नेस एंड फाइनेंस में डिग्री आहे लिटरेचर में डिग्री आहे इंजीनियरिंग में डिग्री आहे त इहो टोटल मवाद 14 सालनि में 16 सालनि जी तालीम में हुन वटि इहो टोटल मवाद अची वञे थो इन मवाद मां वरी ॾिसे त हाणे एसेज प्रीवियसली इन मवाद मां मुंहिंजा कहिड़ा एसेज आया आहिनि उन्हनि एसेस मां जेकॾहिं 1-2 फील्ड्स स्पेशली अटेम्प्ट जेकॾहिं को बिज़नेस एंड एडमिनिस्ट्रेशन मां माण्हू आहे त पोइ अकाउंट्स ऐं बिज़नेस जेको एसे ज़हन में ठाहे करे त मूंखे इन हवाले सां वञिणो आहे ऐं हर साल बिज़नेस एंड अकाउंट्स मां CSS में ऐं CCE में ॿिन्ही में हिकिड़ो एसे ईंदो आहे लिटरेचर मां हिकिड़ो एसे CSS में वेंदो आहे CCE में बि ईंदो आहे ईअं ई मुख़्तलिफ़ फील्ड्स इन तयारी कंदो वञे त एसे राइटिंग जी तयारी हू पाण करे सघे थो यानी हिननि 6 सब्जेक्टनि जी तयारी खां पोइ हिनखे हिते असां वटि 400 मार्कुनि जा यानी CCE में 400 मार्क्स जा उनखे सब्जेक्ट सिलेक्ट करणा आहिनि उहे ऑप्शनल सब्जेक्ट्स हूंदा आहिनि उन्हनि मां हिकिड़ो सब्जेक्ट हू पाण उहो जंहिंमें हुनजी पंहिंजी प्रोफिशंसी आहे उहो करे सघे थो 2 सब्जेक्ट एडिशनली हुनखे तयारी करणी आहिनि त टोटल 1000 मार्क्स जी उहो बहितरीनु अंदाज़े सां ऐं बहितरीनु अंदाज़ सां हिकिड़ी वेल कैलकुलेटेड वेल प्लान हू तयारी पाण बि करे सघे थो ऐं एडिशनली हिते सेंटर्स बि अवेलेबल आहिनि त मां सम्झां थो इन अंदाज़ सां हू बहितरीनु परफॉर्म करे सघे थो मुंहिंजो क्वेश्चन तव्हांखां इहो आहे त हिन इम्तिहान जे लाइ इहा ॻाल्हि चई थी वञे त हिते सिफ़ारिश बि हले थी ऐं पैसा बि हलनि था यानी रिश्वत बि ॾिनी थी वञे ऐं जेके इंटेलिजेंट या जेके कैंडिडेट्स हूंदा आहिनि जेके कैपेबल हूंदा आहिनि उहे रहिजी था वञनि ऐं उहे स्टूडेंट्स घणो करे पास थी निकिरी था वञनि जिन जी सिफ़ारिश हूंदी आहे या जिन पैसो इस्तेमालु कयो हूंदो आहे मां इहो चवंदुसि त इहा हिकिड़ी परसेप्शन ॾियारी वेंदी आहे इहा परसेप्शन इन जे करे ॾियारी वेंदी आहे त जेके ग़लति माण्हू हुजनि उहे पंहिंजा ग़लति मफ़ाद बि हासिलु करे सघनि ऐं हिकु सुठे इदारे खे डिफेम करे सघनि ऐं इन सां गॾु जेकॾहिं को नौजवान कैंडिडेट उम्मीदवार उहो छोकिरी हुजे या छोकिरो हुजे जेकॾहिं हू हिकिड़ो संदरो ॿधी पंहिंजे चङाई या बहितरीअ लाइ महिनत करण ॾे वञे त इहा उनखे दिलशिकस्ता करण जी हिकिड़ी साज़िश आहे बाक़ी जेकॾहिं 1937 खां वठी अॼु ॾींहं ताईं तव्हां सिंध पब्लिसिटी कमीशन जा स्पेशली कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ामिनेशन जा कैंडिडेट ॾिसंदव त उन्हनि रुगो न सिर्फ़ु जेको ब्यूरोक्रेसी आहे उन में परफॉर्म कयो आहे पर ब्यूरोक्रेसी खां आउट वञी तव्हां ॾिसंदव त उन्हनि परफॉर्म कयो आहे सिंध जे समाज में ऐं तइलीमी मैदान में मिसाल जी ॻाल्हि जेकॾहिं तव्हां मिर्ज़ा कलीज बेग चवंदव या पार्टीशन खां अॻु में हैदर जतोई जहिड़ा माण्हू चवंदव उहे बि प्रोविंशियल सर्विसिस जा माण्हू आहे लेटेस्ट बाय जेकॾहिं निसार सिद्दीक़ी जो नालो एजुकेशन जे मैदान में अचे थो उहो प्रोविंशियल सर्विसिस जो आहे जेकॾहिं लेटेस्ट बाय एग्ज़ामिनेशन ॾिसबा त उन्हनि एग्ज़ामिनेशन में तव्हां ॾिसो हर साल
असांजे हींअर निकिता आहिनि जेकॾहिं 36 DSP निकिता आहिनि त उन मां 50% DSP असांजा CSS बि क्वालिफाइड आहिनि ऐं PCS बि क्वालिफाइड आहिनि। मां पाण हिकु ग़रीब हारी जो पुटु आहियां, मूंखे सिंध प्रोसेस कमीशन मां इहो मौक़ो ॾिनो वियो, मूं हिन मैदान ते पहुतो आहियां त मुंहिंजे पुठियां कहिड़ो सभु मुंहिंजे केरु पंहिंजी एजुकेशनल बैकग्राउंड बि पुछी सघे थो, मुंहिंजो फैमिली बैकग्राउंड बि पुछी सघे थो। त जॾहिं असां 43 असिस्टेंट कमिश्नर थियासीं त उन मां 23 यानी असिस्टेंट कमिश्नर CSS क्वालिफाइड आहे, ग्रुप होल्डर हुया, के इनकम टैक्स में हुआ, के कस्टम्स में हुआ ऐं के असांजा उन इहे साॻा यानी असां सां हिकिड़ी छोकिरी हूंदी उहा असां सां गॾु हिते PCS में असिस्टेंट कमिश्नर थी, साॻी जेकी हुते SP थी। त इहे यानी ईअं जेकॾहिं हुजां भई 50% खां मथे CSS क्वालिफाइड कैंडिडेट हिते आया, जिन खे बहितर लॻो त भई प्रोविंशियल सर्विसिस ॾाढी बहितर आहे, उहे हुतां CSS छॾे PCS में आया। जेकॾहिं ईअं हुजे हा त पोइ CSS उमेदवार असां वटि मुसलसिल फहिल हुजनि हा, पर न, असां वटि यानी CSS जो रिज़ल्ट ऐं जेकॾहिं PCS जो रिज़ल्ट मैच कयो वञे त उहे मोस्टली 30, 40, 50% खां मथे उहे मोस्टली कैंडिडेट पास थींदा आहिनि जेके CSS बि क्वालिफाइड हूंदा आहिनि। उन में इहो इम्कान मां सम्झंदो आहियां त इहा हिकिड़ी साज़िश आहे असां या इदारे खे डिफेम करण जी ऐं उन नौजवाननि खे उन बहितरीन मक़सद खां हटाइण जी त भई अॼुकल्ह जेको आहे रिश्वती बाज़ार गरम आहे, सिफारिशी बाज़ार गरम आहे, तव्हां खां तयारी पिया कयो। मां पंहिंजो एग्ज़ाम्पल तव्हांखे ॾियां त जॾहिं मां इवन CSS जो एग्ज़ाम ॾियणु वेंदो हुउसि या PCS जो या ईअं डिपार्टमेंटल एग्ज़ाम ॾियणु वेंदो हुउसि त हिकिड़ा तक़रीबकार नौजवान असां सां गॾिजी अची वेंदा हुआ। उहे चवंदा यार ऑर्डर टाइप करे ईंदा, चवंदा त हिन पोस्ट जो ऑर्डर त मूंखे मिली वियो आहे, मूंखे फलाणे खान चयो आहे त हाणे रुॻो तूं इम्तिहान में भई फॉर्मेलिटी पूरी करे तूं छो वेठो आहीं। त पोइ मूं हुनखे स्टडी कयो त हीअ छो पिया इहा हरकत कनि। पोइ उन्हनि खे इहो कमु मिलियलु हूंदो त ज़हीन शागिर्द या महिनती शागिर्दनि खे डिसाइड कयो त जीअं हू पंहिंजे मैदान में कमु न कनि। मूंखे ॾाढी ज़बरदस्त उमेदु आहे, पाण ज़ाती तौर ते मां हुते वर्क कयां थो ऐं नौजवाननि खां इहा उमेदु ॾियारियां थो जेके बि असांजा एस्पेरेंट्स आहिनि उन सभिनी खे त हिते हिकिड़ी बहितरीन क़िस्म जी मेरिट हले थी। तव्हां अहिड़े क़िस्म जी साज़िशी जुमलनि या परसेप्शन जे चकर में कॾहिं न अचो, महिनत कयो। महिनत में तव्हांजो जेको पेपर आहे उहो मां तव्हांखे चई सघां थो, मां कंट्रोलर ऑफ सिविल प्रोसेस कमीशन आहियां, जेकॾहिं तव्हांजो पेपर बहितरीन लिखियलु आहे त उनखे चेक करण वारो प्रोफेसर आहे। ऐं तव्हांखे ॿुधाए तव्हांखे फेल आउं कतन कोन थो करे सघां, उहो पेपर तव्हांजो मुंहिंजे ॻीठीअ में हथु आहे। ईअं हर कंहिं माण्हूअ जी त उहो यानी नौजवान माण्हू जेको परफॉर्म करे थो उहो माण्हू फेल थिए इहो तसवुर ई कोन्हे को। ऐं यकीनन हिते हिकिड़ी मेरिट आहे ऐं तव्हां मेरिट जे बुनियाद ते हिते कामयाबु थी सघो था। इन्हनि साज़िशी जुमलनि ते पंहिंजे आउं चवंदुसि त नौजवाननि खे त उहे डिसाइड न थियनि ऐं महिनत माफ़ न करनि, महिनत में पंहिंजो यकीन रखनि। ज़बरदस्त। मुंहिंजे ख़्याल में त शौकत उजण साहब असांखे जेका ॻाल्हि हींअर ॿुधाई उहा असांजे एस्पायरेंट जे लाइ या असांजे जेके कैंडिडेट्स आहिनि जेके हिन इम्तिहान जी तयारी करण जे लाइ सोचनि पिया उन्हनि जे लाइ हिकिड़ी वॾी ॻाल्हि आहे। ऐं उन्हनि माण्हुनि जी ॻाल्हियुनि में बिल्कुलु बि न अचणु खपे जेके हिन इम्तिहान में वेहण वारनि शागिर्दनि खे डिसहार्ट करण जी कोशिशि कनि पिया या उन्हनि खे नाउमीद करण जी कोशिशि कनि पिया। तव्हां पंहिंजी महिनत कंदा रहो ऐं यकीनन कामयाबी तव्हांखे मिलंदी। शौकत साहब, हाणे तव्हां असांखे ॿुधाईंदा त हिन इम्तिहान ॾियणु वक़्तु ज़ाहिरी ॻाल्हि आहे त शागिर्द कुझु ग़लतियूं बि कंदा हूंदा ऐं उहे ग़लतियूं जेके आहिनि उहे उन्हनि जी नाकामी जो सबबु थी सघनि थियूं। त उहे कहिड़ियूं ग़लतियूं आहिनि जेके शागिर्दनि खे न दोहिराइणु खपनि? वॾी ग़लती हूंदी आहे उहा माण्हू पंहिंजे पाण खे कैलकुलेट कोन करे सघंदो आहे। कुझु कैंडिडेट पंहिंजे पाण खे ओवर एस्टिमेट कंदा आहिनि ऐं कुझु कैंडिडेट पंहिंजे पाण खे अंडर एस्टिमेट कंदा आहिनि। जेके अंडर एस्टिमेट कंदा आहिनि उहे इंफीरियरिटी कॉम्प्लेक्स में हलिया वेंदा आहिनि ऐं उहे न उहा महिनत करे सघंदा आहिनि न उहो वरी पेपर में परफॉर्म करे सघंदा आहिनि या इंटरव्यू में परफॉर्म करे सघंदा आहिनि। जेके ओवर एस्टिमेट हूंदा आहिनि हू जीअं तव्हां हिकिड़ो नंढिड़ो स्टोरी ॿुधी हूंदी कच्छूअ वारी ऐं सहे वारी जेको रैबिट वारी, त उहा उन में इहो हूंदो आहे त जेको ओवर एस्टिमेट कंदो आहे उहो फेल वेंदो आहे। जेको पंहिंजे पाण खे एक्चुअल रियलाइज़ कंदो आहे त मूंखे विख खणी आहे हिन मुख़्तसिर विख सां ई मूंखे पंहिंजे मंज़िल ते पहुचणो आहे त उहो मंज़िल ते पहुचंदो आहे। त हिकिड़ा कैंडिडेट पंहिंजे पाण खे ओवर एस्टिमेट कंदा आहिनि त मूंखे त सभु कुझु अचे थो। हिकिड़ो दफ़ो सुवालु पढ़ी वञण खां पोइ चवंदा आहियूं मुंहिंजे लाइ मसइलो ई कोन्हे, त मुंहिंजे लेफ्ट हैंड जो ख्यालु आहे मिंट में करे वेंदुसि। त इहा ओवर एस्टिमेट जेका आहे या ओवर एस्टिमेशन सेल्फ ओवर एस्टिमेशन जेका उहा कैंडिडेट्स खे ओवर कॉन्फिडेंस ऐं ओवर एस्टिमेशन उहा फेल्यूअर ॾांहुं वठी वेंदी आहे। अंडर एस्टिमेशन या लेस कॉन्फिडेंस या इंफीरियरिटी कॉम्प्लेक्स उहो बि कैंडिडेट्स खे फेल्यूअर ॾांहुं वठी वेंदो आहे। हिते हिकिड़ो बैलेंस क़िस्म जी अप्रोच खपंदी आहे ऐं जेको सिलेबस आहे ऑलरेडी मैंशनड आहे। असांजे सिंध प्रोसेस कमीशन जे पोर्टल ते उहो सिलेबस पियो आहे, रिकमेंडेड बुक्स पिया आहिनि, अकेडमीज़ आहिनि, तव्हांजो पंहिंजी बैकग्राउंड स्टडीज़ आहे। उनखे जेकॾहिं संजीदा थी 6 खां 12 महीना जंहिंजो बैकग्राउंड एजुकेशनल बैकग्राउंड सुठो आहे त जेकॾहिं 6 खां 12 महीना या साल या 2 सालनि ताईं
संजीदगीअ सां उन शइ खे वठंदो ऐं सम्झंदो त मूंखे संजीदगीअ सां हिकिड़े मैच्योरिटी वारे अंदाज़ सां स्टडी बि करणी आहे, शयुनि खे सम्झणो बि आहे, परसीव बि करिणो आहे, पंहिंजे ज़हन नशीन बि करिणो आहे ऐं उन्हनि खे वरी जॾहिं उतारणो आहे त उन ई अंदाज़ सां उतारणो आहे जेको सुवाल पुछे थो। ॿी ग़लती इहा हूंदी आहे त माण्हू सुवाल खे सम्झी कोन सघंदो आहे। त मां चयो त हिकिड़ी ग़लती ओवर एस्टिमेशन ऐं अंडर एस्टिमेशन आहे। ॿी ग़लती इहा आहे त माण्हू सुवाल खे सम्झी कोन सघंदो आहे। छो जो कंहिं ॾाहे माण्हू चयो आहे त सुवाल खे सम्झी वञणु त यानी 50% सॉल्यूशन आहे। सही सुवाल खे सम्झणु त हीउ सुवाल छा थो पुछे ऐं हिन जो जवाबु केतिरो ऐं कहिड़ो हुजणु खपे। इहा ॿी ग़लती आहे जेका माण्हू करे विझंदा आहिनि, जो सुवाल खे सम्झी कोन सघंदा आहिनि ऐं उनजो दरकार जवाबु जेको आहे उहो केतिरो ऐं कहिड़ो हुजणु खपे उनखे सम्झी कोन सघंदा आहिनि। देन देयर आंसर गोज़ टू एस्ट्रे, यानी उहो पंहिंजे मक़सद खां जवाबु हटी वेंदो आहे हलियो। ऐं पोइ कॾहिं कॾहिं कैंडिडेट चवंदा आहिनि यार मूं हिन सुवाल जो जवाबु 5 पेजनि ते 8 पेजनि ते लिखियो, पोइ मूंखे फेल करे छॾियो। त इहो ईअं कोन हूंदो आहे, उन में इहो हूंदो आहे त उहो पंहिंजे मक़सद तां हटी वेंदो आहे। पोइ माण्हू जॾहिं मक़सद तां गोल तां हटियल आहे पोइ खणी 10 करे, जेकॾहिं माण्हू खे कराची वञिणो आहे लाड़काणे वारी ट्रेन में वेही रहियो, पोइ भले खणी 5 कलाक सफ़र करे पर कराची कॾहिं बि कोन पहुचंदो। सेम तरीक़े सां जेका ॿी ग़लती आहे उहा आहे सुवाल खे न सम्झी सघनि। त मां सम्झंदुसि त इहे 2 ग़लतियूं जेकॾहिं माण्हू अवॉइड करे ऐं पंहिंजी मैच्योरिटी जे लेवल सां स्टडी कंटिन्यू कंदो रहे, इहे 2-3 ग़लतियुनि खां जेकॾहिं बची वञे, पंहिंजे पाण जे बैलेंस अप्रोच सां उन सिलेबस खे खणी, बुक्स खे खणी मैच्योरिटी वारे अंदाज़ सां स्टडी कंदो त यकीनन हुनजी कामयाबी कदम चवंदी। अच्छा, इहो बि असांखे ॿुधाईंदव त छा जीअं रिटन एग्ज़ाम पास करण जे लाइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे त तव्हांखे पढ़ण जी ज़रूरत हूंदी आहे, अहिड़े तरीक़े सां जॾहिं तव्हांजो इंटरव्यू थींदो आहे त इंटरव्यू जी तयारी करण जे लाइ बि शागिर्दनि खे या कैंडिडेट्स खे कंहिं मख़सूस तरीक़े सां उन जी तयारी करणु खपे? इंटरव्यू जो मक़सदु ई आहे पर्सनैलिटी असेसमेंट। जॾहिं हिकिड़ो कैंडिडेट रिटन क्वालिफाई करे अचे थो, इट मीन्स ही नोज़, ही इज़ अ नॉलेजेबल, शी इज़ अ नॉलेजेबल। जेकॾहिं छोकिरी आहे या छोकिरो आहे जेको बि एस्पायरेंट आहे त इट मीन्स जॾहिं हू रिटन क्वालिफाई करे थिए थो त ही आर शी इज़ अ नॉलेजेबल। त हू नॉलेज त पंहिंजी प्रूव करे चुको आहे। हाणे ब्यूरोक्रेसी में पोइ CSS हुजे या CC हुजे, ब्यूरोक्रेसी में पर्सनैलिटी असेसमेंट जी तमामु ज़रूरी ॻाल्हि हूंदी आहे त वेदर हिन वटि नॉलेज त आहे, नाओ हिन जी पर्सनैलिटी में उहे ट्रेड्स आहिनि जेके ब्यूरोक्रेट वारा आहिनि, उन जी असेसमेंट हूंदी आहे। उन सां गॾोगॾु हू जेके मेंबर साहिबान हूंदा आहिनि उहे नॉलेज जा बि कुझु क्वेश्चन्स पुछंदा आहिनि। त यकीनन थोरो जेको माण्हू सब्जेक्ट्स आहिनि, जीअं ऑप्शनल सब्जेक्ट्स आहिनि ऐं कंपलसरी सब्जेक्ट्स आहिनि, या जेका करंट अफेयर्स आहे या थोरी जनरल नॉलेज आहे, उन्हनि खे वरी माण्हू रिवाइज़ करे वञे रिटन एग्ज़ामिनेशन खां पोइ इंटरव्यू जे लाइ। उन्हनि शयुनि जी रिविज़न जी बि ॾाढी ज़रूरत आहे। पर उन सां गॾोगॾु पंहिंजी पर्सनैलिटी, स्पेशली कुझु क्वेश्चन्स अहिड़ा ईंदा जेके मौक़िफ़ जा क्वेश्चन हूंदा। त लाज़मी मेंबर साहिबान हूंदा आहिनि या चेयरमैन साहिबु जेको कमीशन जो हूंदो आहे उन वक़्तु वेठल, उहे इहे पर्सनैलिटी असेसमेंट में ॾिसंदा आहिनि त भई हिन जेको 16 ईयर एजुकेशन आहे या 14 ईयर एजुकेशन आहे या वाइल प्रिपेरेशन ऑफ द कॉम्पिटेटिव एग्ज़ामिनेशन, हिन जेको मौक़िफ़ पंहिंजे ज़हन में ठाहियो आहे उहो मौक़िफ़ लाइ हिन वटि दलील केतिरो आहे, पावर ऑफ कन्विंस करण जो ॿिए खे केतिरो आहे। त इहे शयूं उन में ॾिसियूं वेंदियूं आहिनि। त यानी उन खां पोइ रिटन खां पोइ जेका जंहिं शइ जी ज़रूरत हूंदी आहे उन में सभ खां पहिरीं हूंदी आहे त बैलेंस अप्रोच ऐं मयारी कॉन्फिडेंस ऐं पर्सनैलिटी जे बारे में पंहिंजी पर्सनैलिटी उन अंदाज़ सां ग्रूम करे जंहिंमें ॻाल्हाइण जो अंदाज़ बयानु सुठो हुजे, जेको मौक़िफ़ रखे थो उन मौक़िफ़ ते स्टैंड बाय करे ऐं उन मौक़िफ़ लाइ हुन वटि सुठा इल्मी दलील हुजनि ऐं ॿिए खे उहे कन्विंस करण या क़ाइल करण जी उहा सघ रखंदो हुजे ऐं उन सां गॾोगॾु नॉलेज हुजे। त मां सम्झां थो त यकीनन उहो, छो जो हुनखे पब्लिक सर्विस करणी आहे, पब्लिक में वञिणो आहे, सुभाणे कंहिं डिस्ट्रिक्ट ते हूंदो त उते लखे ऐं सवे हज़ारे माण्हू बि उन वटि ईंदा, उन्हनि खे कीअं पंहिंजे राय सां पंहिंजे ॻाल्हि सां मुतफ़िक़ करे सघे थो, या कंहिं फोरम ते सुभाणे उहो डिसीशन मेकिंग में वेंदो, कंहिं फोरम ते पंहिंजो डिसीशन कीअं मंझराए सघे थो, दलील ऐं अक़ल सां ऐं सम्झ सां उहो पंहिंजी ॻाल्हि खे। त इहे पर्सनली ट्रेड्स हूंदा आहिनि जेका कमीशन ॾिसंदी आहे। त मां सम्झंदुसि त जेके कैंडिडेट आफ्टर रिटन क्वालिफिकेशन हिकु त पंहिंजे उन्हनि सब्जेक्ट्स खे, जनरल नॉलेज खे, जनरल अप्रोच खे ज़रूरु रिवाइज़ कनि, उन मां कुझु क्वेश्चन्स पुछिया वेंदा आहिनि। साॻी जेके हिते मेन क्वेश्चन जेके हूंदा आहिनि उहे पर्सनैलिटी असेसमेंट मां हूंदा आहिनि, त जीअं हू पंहिंजो मौक़िफ़ ॻाल्हाइण जो अंदाज़, पंहिंजे विहण जो अंदाज़, इहे सभु शयूं हुते काउंट थींदियूं आहिनि। उन्हनि ते तवजो ॾींदा त यकीनन कामयाबु थींदा। तव्हां सवेरे ॻाल्हि कई त तव्हां फ़ौज में बि जेको आहे सो कमीशन पास करे ऐं काकुल अकेडमी ताईं ट्रेनिंग जे लाइ विया ऐं वरी तव्हां कुझु सबबनि जे करे हुनखे जेको आहे सो क्विट कयो। हाणे असांखे इहो ॿुधायो त असांजा जेके सिंध जा नौजवान छोकिरा या छोकिरियूं जेके फ़ौज में वञणु चाहिनि था उहे कीअं वञनि, उनजो छा प्रोसीजर आहे, या उहे
कहिड़ो इम्तिहान पास करण खां पोइ वञी सघनि था, उन्हनि जी जेका आहे सा रिक्वायरमेंट छा हूंदी आहे, या फ़ौज में छा असांजी जेका कोटा हूंदी आहे, इन क़िस्म जी जेके बि क्वेरीज़ आहिनि जेके नौजवाननि जे ज़हन में हूंदियूं जेके फ़ौज में वञणु चाहिनि था, ऐं बल्कि आउं चाहींदसि असांजा नौजवान जेके आहिनि फ़ौज में वञनि, छो जो असांजी सिंध जो नौजवान जो राइट आहे त उते पहुचनि। तव्हां उन्हनि खे गाइड कयो त उहे कीअं उते पहुची सघनि था? फ़ौज में यानी काकूल अकेडमी ताईं कैडेट थियण जे सफ़र लाइ ॿ वॾा एग्ज़ाम थियनि था। हिकिड़ो थींदो आहे प्रिलिमिनरी एग्ज़ाम, उहो तक़रीबन जीअं हैदराबाद आहे, कराची आहे ऐं आई थिंक सखर बहाणा आहे, त उते प्रिलिमिनरी एग्ज़ाम थींदो आहे, जंहिंमें एग्ज़ाम वरी ॿिनि हिसनि में थींदो आहे। हिकिड़ी हूंदी आहे, बल्कि 3 हिसनि में ईअं चयो त हिकिड़ी थींदी आहे फिज़िकल टेस्ट, उन में रनिंग हूंदी आहे, चिनअप्स हूंदा आहिनि, पुशअप्स हूंदा आहिनि, उन्हनि में नंबर हूंदो आहे त लेट सपोज़ तव्हां 10 पुशअप्स करे सघो था, नथा करे सघो, 4 चिनअप्स करे सघो था, नथा करे सघो, तव्हां 1 माइल रनिंग विदिन 7 मिनट्स करे सघो था, नथा करे सघो। त उहा फिज़िकल टेस्ट हूंदी आहे। फर्स्ट जेका ॻाल्हि हूंदी आहे उहा प्रिलिमिनरी टेस्ट जी फिज़िकल टेस्ट हूंदी आहे। फिज़िकल टेस्ट पास करण खां पोइ उते हिकिड़ो इंटेलिजेंट क़िस्म जो जेको इंटेलिजेंट क्वेश्चन सां वास्तो रखंदो आहे IQ जो, उहे एग्ज़ाम्स थींदा आहिनि, जंहिंमें हिकिड़ी वर्बल टेस्ट थींदी आहे, ॿी नॉन वर्बल टेस्ट थींदी आहे। नॉन वर्बल टेस्ट जेका हूंदी आहे उहा पिक्चर्स सां हूंदी आहे। उहे पिक्चर्स तव्हां IQ इस्तेमालु करे उन पिक्चर्स जो आंसर तव्हांखे ॻोल्हणो हूंदो आहे, दैट्स नॉन वर्बल। वर्बल वरी जेको हूंदो आहे कुझु सेंटेंस सां मुश्तमिल सवाल हूंदो आहे, उहो बि IQ सां वास्तो रखंदो आहे, उन जा जवाब ॾियणा हूंदा आहिनि। उहे अॼुकल्ह ऑनलाइन थियनि था। जॾहिं असां एग्ज़ाम ॾिनो तॾहिं ऑनलाइन कोन हो, हिन वक़्तु कंप्यूटर जी PC पे आहे, उते ई तव्हांखे अटेंड करिणो आहे। उहो जॾहिं तव्हां IQ जा 2 क्वेश्चन यानी इहे 2 टेस्ट करे वियो क्वालिफाई, त पोइ यानी तव्हां फिज़िकल टेस्ट हिकिड़ी पास कई, इहे अञा प्रिलिमिनरी यानी फर्स्ट स्टेज आहे आर्मी में वञण जो। फिज़िकल टेस्ट पास कई, फिज़िकल खां पोइ IQ जूं 2 टेस्ट हूंदियूं आहिनि, उहे IQ पास कई। IQ खां पोइ तव्हांजी प्रिलिमिनरी, इट्स नॉट मुकमिल मेडिकल टेस्ट न हूंदी आहे, उहा प्रिलिमिनरी हिकिड़ी इब्तिदाई मेडिकल टेस्ट हूंदी आहे, जंहिंमें डॉक्टर मेजर हूंदो आहे या डॉक्टर को लेफ्टिनेंट कर्नल हूंदो आहे, उहो मेडिकली फिटनेस तव्हांजी ॾिसंदो आहे। इहे 3-4 शयूं ॾिसण खां पोइ हिकिड़ो वरी उते जेको कर्नल कमांडेंट वेठल हूंदो आहे, उहो हिकिड़ो इंटरव्यू बि कंदो आहे त वेदर ही जेको ISSB, इन खां जेको मेन एग्ज़ाम हूंदो आहे आर्मीअ जो, उनखे चइबो आहे ISSB, इंटर सर्विसिस सिलेक्शन बोर्ड। उहो बोर्ड जेको थींदो आहे उहो कराची ऐं कोहाट में थींदो आहे। त उहो कराची ऐं कोहाट में ही उम्मीदवार वञण जहिड़ो आहे या न, यानी इम्तिहान ISSB जो ॾियण जहिड़ो आहे या न, त पोइ उहो कर्नल साहिबु हिते जेको वेठो हूंदो आहे हैदराबाद सखर में या कराची में, त उहो एग्ज़ाम वठंदो, इंटरव्यू वठंदो आहे। उन बुनियाद ते उहो रिज़ल्ट अनाउंस थींदी आहे त बाबा तूं हाणे कराची या वॾो इम्तिहान ॾियण जे लाइ क्वालिफाई कयो आहे, त पोइ हुनखे उहो इम्तिहान जे लाइ वरी फॉर्म भरणो पवंदो आहे। उहो पंहिंजे हैदराबाद जो हूंदो त हैदराबाद में, कराची जो हूंदो त कराची में, या सूबे जे ॿियनि वॾनि शहरनि खां हूंदो त उतां ई फॉर्म थींदो आहे। उहो फॉर्म सबमिट करण खां पोइ ISSB जेका थींदी आहे उहा कराची ऐं कोहाट में थींदी आहे। मोस्टली सिंध जे उम्मीदवारनि खे कराची में ई घुरायो वेंदो आहे, पर कॾहिं कॾहिं कोहाट में मोकिलियो वेंदो आहे। त उन्हनि जी ISSB थींदी आहे, उहा 5 ॾींहं जी ISSB हूंदी आहे, इंटर सर्विसिस सिलेक्शन बोर्ड। उहो ॾाढो हिकिड़े क़िस्म जो रिगरस क़िस्म जी टेस्टूं हूंदियूं आहिनि। उन में सभ खां वञण सां गॾोगॾु अॻु में पर्सनैलिटी असेसमेंट जूं टेस्टूं हूंदियूं आहिनि, जिनखे असीं साइकोलॉजिकल टेस्टूं चवंदा आहियूं, पर पहिरियां उहे हूंदियूं आहिनि पर्सनैलिटी असेसमेंट टेस्ट। उन में स्टोरी राइटिंग हूंदी आहे, स्टोरी अहिड़े क़िस्म जी ॾिनी वेंदी आहे, या सिचुएशन राइटिंग रिपोर्ट हूंदी आहे। सिचुएशन अहिड़े क़िस्म जी ॾिनी हूंदी आहे त जंहिंमें कैंडिडेट पंहिंजो अंदरि कढी सच ॿुधाए, त जीअं आर्मी खे उन जूं लीडरशिप जी क्वालिटीज़ जी ख़बर पए त वेदर ही वुड बी द गुड लीडर इन फ्यूचर आर नॉट, या हिन में तकलीफ़ सहण जी केतिरी सघ आहे या न। त उहे जेके पहिरियां पर्सनैलिटी असेसमेंट टेस्टूं हूंदियूं आहिनि, उन सां गॾोगॾु IQ टेस्ट हूंदियूं आहिनि। IQ सां गॾु साइकोलॉजिकल टेस्ट हूंदी आहे। साइकोलॉजी टेस्ट सां गॾोगॾु वरी ग्रुप टास्क हूंदो आहे, यानी 8 या 10 जो हिकिड़ो ग्रुप ठाहियो वेंदो आहे। उन्हनि खे हर हिकु कैंडिडेट खे हिकिड़ो हिकिड़ो टास्क मिलंदो आहे। हर हिकु कैंडिडेट खे लीडर ठाहियो वेंदो आहे, उनजो डिप्टी लीडर हूंदो आहे। इहा असेस कई वेंदी आहे विदिन फील्ड, हिकिड़ी फील्ड में हिकिड़ो प्रॉब्लम ॾिनो वेंदो आहे, उनखे ग्रुप टास्क चइबो आहे। उन में असेसमेंट कंदा आहिनि त भई हिन में कमांड एबिलिटी केतिरी आहे, लीडरशिप एबिलिटी केतिरी आहे, ऐं वरी 7 या 9 जेके ॿिया हुन सां गॾु हूंदा आहिनि कैंडिडेट्स, उन्हनि में ॾिसंदा आहिनि त भई हिन में सबमिशन कैपेसिटी केतिरी आहे, हीअ पंहिंजे लीडर खे केतिरो सपोर्टिव आहे या न। यानी ॿई शयूं, जेकॾहिं सबऑर्डिनेट आहे त लीडर खे सपोर्टिव आहे या न, मिशन खे सपोर्टिव आहे या न, ऐं जे लीडर आहे त हिन में कमांड स्किल केतिरी आहे, ऐं मिशन खे सम्झी सघे कीअं थो, उनखे टैकल कीअं करे सघे थो, त इनखे कमांड टास्क चइबो आहे।
कमांड टास्क खां पोइ इहो जेको आहे सो ग्रुप टास्क खां पोइ ग्रुप डिस्कशन में हिकिड़ो मसइलो ॾिनो वेंदो आहे। उन प्रॉब्लम के सिटी जो मसइलो थी सघे थो, त वार जो मसइलो थी सघे थो, बॉर्डर जो मसइलो थी सघे थो, अहिड़ा हिकिड़ा मसइला ग्रुप में ॾिना वेंदा आहिनि। उन में हिकिड़े खे चेयर कयो वेंदो आहे त उहो कीअं थो डिस्कशन खे ओपन करे ऐं उन में रीज़निंग ऐं लॉजिक कीअं इस्तेमालु करे थो पंहिंजे उन मसइले खे हल करण जी। ऐं वरी जेके उनजा ॿिया सबऑर्डिनेट आहिनि ग्रुप में, उहे उनखे कीअं सपोर्टिव आहिनि, यानी ॿई शयूं उन में ॾिठियूं वेंदियूं आहिनि। साॻे ग्रुप डिस्कशन में बि त लीडरशिप क्वालिटी बि ॾिठी वेंदी आहे ऐं सबऑर्डिनेट जे हैसियत में लीडर खे सपोर्ट करण जी क्वालिटी बि ॾिठी वेंदी आहे। इहे शयूं ॾिसी वेंदियूं आहिनि। उन सां गॾोगॾु उन में वरी साॻी रनिंग बि हूंदी आहे ऐं तकलीफ़ कीअं बर्दाश्त कजे, ऑब्स्टेकल्स हूंदियूं आहिनि, उहे रुकावटूं हूंदियूं आहिनि, त उहे रुकावटूं एज़ अ लीडर एज़ अ आर्मी ऑफिसर तव्हां कीअं उहे कवर कयो था। उहे 9 रुकावटूं हूंदियूं आहिनि, उहे 9 रुकावटूं तव्हां उनखे ऑब्स्टेकल्स चइबो आहे, उहे जेकॾहिं कवर कयो था त पोइ इन्हनि 5 ॾींहं यानी ॿिए लफ़्ज़ में 4 रातियूं 5 ॾींहं इहा सॼी असेसमेंट तव्हांजी उन सिलेक्शन बोर्ड जे साम्हूं ईंदो आहे। उन में 1 खां 2 इंटरव्यूज़ बि हूंदा आहिनि, उहे तव्हांजे पर्सनैलिटी खे असेस कंदा आहिनि। उन जे बुनियाद ते ISSB जी फाइनल रिज़ल्ट ईंदी आहे ऐं पोइ उन मां कैंडिडेट जेके रिकमेंड थींदा आहिनि उन्हनि खे ऑफर ऑर्डर मिलंदो आहे ऐं उहे PMA पाकिस्तान मिलिट्री अकेडमी काकूल में ट्रेनिंग कंदा आहिनि। पोइ 2 सालनि जी ट्रेनिंग खां पोइ उनखे चयो वेंदो आहे कमीशनड ऑफिसर आर्मी। इहो हिकिड़ो मुख़्तसिर प्रोसेस आहे। जेकॾहिं नौजवान इंटरमीडिएट जी एजुकेशन दैट्स जस्ट इंटरमीडिएट लेवल ते अप्लाई करे सघनि था। ग्रेजुएशन हुननि जी पोइ साइंस में कनि या आर्ट में कनि, ग्रेजुएशन हुननि जी काकूल में थींदी आहे। इंटरमीडिएट लेवल ते उहे अप्लाई करे सघनि था ऐं आफ्टर इंटरमीडिएट उहे आर्मी ऑफिसर थी सघनि था। इन्हनि बुनियादनि ते फिज़िकल फिटनेस, मेडिकल फिटनेस, IQ इंटेलिजेंट क्वेश्चन टेस्ट जेके थींदी आहे, उन सां गॾु ISSB में जेका लीडरशिप टेस्ट थींदी, साइकोलॉजिकल टेस्ट थींदी, पर्सनैलिटी असेसमेंट टेस्ट थींदी, लीडरशिप क्वालिटीज़ ॾिठियूं वेंदियूं, सबऑर्डिनेट क्वालिटीज़ ॾिठियूं वेंदियूं, ऑब्स्टेकल खे कवर कीअं थो करे, तकलीफ़ खे कीअं थो मुंहिंजे, इहे सभु शयूं स्टडी थींदियूं। इन्हनि जा 2 बुक्स बि मिलंदा आहिनि बाज़ार में। जेकॾहिं तव्हां उहे बुक्स वठी उन्हनि खे स्टडी कंदव त यकीनन उहे नौजवान मां सम्झां थो त आर्मी में सुठे नमूने सां इम्तिहान क्वालिफाई करे सघे। असांखे आर्मी जेको आहे टेस्ट जे बारे में इंसाइट ॾिनी, छा नेवी या फ़ज़ाइया उन जी बि तयारी इन ई तरीक़े सां थींदी आहे या उन्हनि जे इम्तिहाननि जो जेको प्रोसीजर आहे उहो थोरो मुख़्तलिफ़ हूंदो आहे? फ़ज़ाइया ऐं नेवी में थोरो डिफरेंस हूंदो आहे। उन में माना हू जेके समुंड जी नेवी आहे त सी लेवल ते जेके तकलीफ़ूं उनखे ॾिसणियूं आहिनि त उन जूं 1-2 टेस्टूं चेंज हूंदियूं आहिनि। थींदी उन्हनि जी बि ISSB या साॻी इंटर सर्विस सिलेक्शन बोर्ड ई थींदो आहे। ऐं फ़ज़ाइया में वरी उहे जीअं कुझु के मशीनूं वग़ैरह हूंदियूं आहिनि, उन्हनि जूं टेस्टूं ॾियणियूं पवंदियूं आहिनि। उन्हनि त यानी हिकिड़े क़िस्म जी हिकिड़ी ख़ौफ़ वारी अलामत उन्हनि खे ॾेखारींदा आहिनि त वेदर हुनजी हार्ट बीट केतिरी आहे, हीअ इन ख़ौफ़ खे बर्दाश्त करे सघे थो। जहाज़ जेको सेकंडनि में समय मेल तय करे थो त उहो हुन में बर्दाश्त आहे या न आहे, उहे शयूं हुनखे वरी उन मशीननि मां प्रोसेस कराईंदा आहिनि। बाक़ी साइकोलॉजिकल ग्रुप लीडरशिप उहे काफ़ी हिक जहिड़ियूं हूंदियूं आहिनि। 2-3 सिस्टूं जेके हूंदियूं आहिनि उहे नेवी जूं चेंज हूंदियूं आहिनि ऐं फ़ज़ाइया जूं चेंज हूंदियूं आहिनि। वरी महिरबानी तव्हांजी। उमेदु आहे त असांजे नौजवाननि खे असांजे आर्म फोर्सिस में कीअं जॉइन करणु खपे, कीअं एंटर थियणु खपे, ऐं उमेदु आहे त जिन नौजवाननि खे इहे फोर्सिस जॉइन करण जो शौक़ु आहे उहे यकीनन इन्हनि खां आगाही हासिलु करे ऐं पंहिंजे प्रॉपर तरीक़े सां इम्तिहान में वेही ऐं ओसि ताईं पंहिंजी जेका पहुचण जो शौक़ु आहे उहो पूरो करे सघनि था ऐं यकीनन कामयाबी हासिलु करे सघनि था। हाणे आउं आख़िर में चाहींदसि त हिकिड़ो नंढिड़ो मुख़्तसिर को मैसेज अहिड़ो हुजे जेको जामे मैसेज हुजे असांजे कैंडिडेट्स जे लाइ या जेके PCS जो इम्तिहान ॾियण जे लाइ उमेदवार आहिनि उन्हनि खे को हिकिड़ो अहिड़ो मैसेज ॾियो जंहिंसां हू उनखे कॉम्प्रीहेंड करे सघनि था, हू हिकिड़े नंढड़े मैसेज में सम्झी सघनि त कीअं तयारी करे सघनि था। जेको कमु जंहिं वक़्तु मिले थो उन सां कमिटमेंट कामयाबीअ जो नालो आहे। पहिरें दर्जे खां वठी इंटरमीडिएट ऐं यूनिवर्सिटी लेवल ताईं जेको कमु जंहिं वक़्तु मिले थो उहो माण्हू पंहिंजे हाल में रही उन कम सां सचाई कंदो त उन जी कंबाइंड कॉम्पिटेटिव एग्ज़ाम हुजे या CSS हुजे उहो यकीनन कामयाबु थींदो। उनखे वधीक तयारी जी ज़रूरत ई कान पवंदी, छो जो हीअ एग्ज़ामिनेशन CSS हुजे या CC हुजे इहो थिए ई ग्रेजुएशन लेवल ते थो ऐं उहे सभु सब्जेक्ट इंक्लूड हूंदा आहिनि जेको बैकग्राउंड स्टडीज़ में नौजवान छोकिरी हुजे या छोकिरो हुजे पढ़ी ईंदा आहिनि, उन्हनि मां ईंदा आहिनि। यानी मुंहिंजो मक़सदु अॼु जेको पैगाम ॾियणु चाहियां थो त जेको कमु जंहिं वक़्तु मिले थो उहो कमु उन वक़्तु सुहिणे अंदाज़ सां अंजाम ॾिजे त इहा कामयाबी जी पहिरीं कुंजी आहे। ऐं तव्हां जेकॾहिं अॼु जेको कमु तव्हांखे मिलियो आहे उहो कमु कंदा हलो ऐं एडिशनली पंहिंजे पर्सनैलिटी खे ग्रूम कंदा हलो, कम्युनिकेशन स्किल्स खे ग्रूम कंदा हलो, लैंग्वेज स्किल्स खे ग्रूम कंदा हलो
त यकीनन तव्हांखे कामयाबी मिलंदी। तव्हांजी वॾी महिरबानी। नाज़रीन, तव्हांखे अॼु असां शौकत उजण साहब जे इंटरव्यू में तमामु ऐं सुञाती त हर साइड खां असां नॉलेज ॾियण जी कोशिशि कई आहे त PCS जे इम्तिहान जी तयारी कीअं कजे, तव्हां पंहिंजी पर्सनैलिटी खे कीअं ग्रूम करे सघो था, ऐं आख़िर में जेको मैसेज शौकत साहब ॾिनो त हाल में जेका ड्यूटी तव्हां ते आहे या जेका रिस्पॉन्सिबिलिटी आहे या जंहिं क्लास में तव्हां आहियो उते जॾहिं तव्हां महिनत कयो था त उहा अॻिते हली तव्हांजी जेको फर्दर जेका मंज़िल आहे उनखे आसान थी करे। उमेदु आहे त तव्हां इन इंटरव्यू मां तमामु जेके तव्हांजा सुवाल आहिनि या जेके तव्हांजे ज़हन में ईंदड़ जेके क्वेरीज़ आहिनि उन सभिनी खां जेको आहे सो वाक़िफ़ु थींदा ऐं बहितर तरीक़े सां हिन इम्तिहान जे लाइ तयारी करे सघंदव। ऐं उमेदु आहे त असांजा नौजवान जेके ग्रेजुएशन करे वेठा आहिनि ऐं जिन वटि अञा को मक़सदु कोन्हे त घटि में घटि हिन इम्तिहान जी तयारी करे हिन इम्तिहान में एंटर थी किथे न किथे का सुठी पोज़ीशन हासिलु करे सघे।